चलो, आज तो आ गए। सास को सा नहीं होवे यार, नंतर वो तो बहुत चिढ़ुअत मोए ऊपर। मैं चल जात हूँ। अबे तो दिखा सो नहीं रहा। तो दीदी तो साड़ी छोड़ गई, उखो खबर ही नहीं रहत जाके उपास ही हती सो सपाय में तो डवा गई खींचड़ी। और जीजा आए नो जाने लो आवे नहीं आए थे दीदी को। और दो चार दिन हो गए हैं, आए भी नहीं है। मुलाकात की जो है दासी कट रहा सुनो यहाँ खाओ। लेकिन याद बहुत आ रही, आ जाती तो कानी हती थी। मैं भज्जा सो ऐसो है कि फोन नहीं दे सका थी कि जीजा हाँ फोन ही लगा लेती कि जीजा तुम्हें याद आ रही, कबे आ रहा है कि नहीं आ रहा है। तो कछु है खबर मिल जाती। हाँ, पनी जेब में धए रहे हैं, जैसे बिल्कुल सोने को नहीं होवे। कैसे हुआ है? और जीजा वहाँ से इतनी बातें कहे उल्टी सूधी के कानी बतावे। हाँ, क्यों कड़गा? जीजा आ जाते तो तनक बतिया लेते, उनसे मिल लेते। भज्जा आ जा सुखे तो कछु नहीं बतिया पाऊ, भज्जा बहुत गुस्सा होता ही। पानी में से जेरी सूख भी आया बिल्कुल। तई पानी से हाँ वो, पते कबे खुलने हैं। भूख सी लग पई हो सही। अंदर बना के रोटी खाया हमने। तो कहते बिन बैठ गया है। रोटी तो उठाओ, भूख सी लग पई मोला ने। रोटी तो हम उठा ले आ रहे हैं। हैं। तेरा फोन दे दे भज्जा का। फोन मोन नहीं देख हम दे, ठीक है? रोटी मोटी नहीं दे हम, ठीक है? तो कौन सी मोई मोई सी लेन लेता है? फोन ही तो मंगा है। फोन मोन नहीं चलाऊं, नहीं आउत होते। कई? तो ना रोटी लेते हैं, वो भूख लगी है राम जी, पेट में चूहा से लोटन लगे हैं। चल ठीक है, तो मैं जा, मैं लेते आई रोटी है। फोन दे जा तू। फोन मोन नहीं तो कई मानेगा मोई, ठीक है? हम मैं आ जाए फोन लेके हूँ, रोटी लेके। अब मैं जाता हूँ, आज लेते वो आधा कटने में तन रहेगा एक। हमें नहीं आऊँ। कैसे नहीं हमें देखा थे? अरे यार, एक मेन बात तो मैंने कही नहीं है जो खाने थी मोला ने। ओ बेन में जो के आते, क्या जीजा आवे थे अपने घर, मैं बाई को बाई दे दियो पानी है। हैं, फिर? और फिर कहा भीता मीता आ तो बात लड़े थे लियो। क्या? ऐसे अकेलो नहीं आऊं दियो। ठीक है? कौन कांटे लगे जीजा में? तो कांटे तो नहीं लगे यार। हाँ। तो ऐसा है। बहुत कहने लगा, मोबाइल नहीं दे पर। फोन मोन नहीं देता, मैं जावा तो फिर मैं खेत कटने। हम अच्छो कटूं, तो मैं काटत रह जे, नहीं आऊं। हाँ। दे दे भज्जा फोन। वो तो कॉल सो लगा। इतनी ना फोन दे तर मैं आती है। हम तो लेना एक छुपा के रोटी बोंद के प्याज, अमिया वो कुछ जाने काका। हाँ, लौट के नहीं आऊं। वो तो जीजा भाई आ जा तो सुबह सब सही है। अब को हमें जीजा से कहना है, जीजा फोन ले दीजिए, हमें हल्को सोलो ले दीजिए, बटन बाओ। बात का भी तो हो जाए कम से कम। भज्जा हो पतो भी नहीं पाए, हाओ। अरे भज्जा। हाँ। जाकी, जी कौन है हमारा अभी? जी ना, कड़ गए थे, जो हवा को दो। हवा ताई कड़ गए। आओ। हेलो, जान दो तो। अरे लेकिन ओ, कभी आ गए तुम? अब बे चलो आओ मैं। आओ। तना काम तो अभी ने बुला तो सो बैठे नहीं तो बिन्नू है वो। ये तो है, भी तो भाई मेरा। अच्छा, आओ, आओ, तो आओ, चले जाओ तो, अबे के संगे। अरे संगे नहीं, हाँ। अच्छो ही लगत काऊ की घर में। आओ तो, आओ तुम चलो। लेकिन वो तो रिश्तेदार आया उनके। ये तो पड़ोसी हुआ। अरे तो तुम पड़ोसी भली आओ। ए, आज ये थे। चलो जा, सही रही। अभी जान दे। का ऐसा तो ही नहीं है। साइजू। साइजू, आई खुली है। साइजू। ओ, जीजा जी, तुम आ गए। देखो तो हम तुम्हें कब से याद कर रहे हैं। मैं तो बहुत कर रहा भैया खाना। वो तो कुआ पे गा हुआ था कट रहा। अरे तो बढ़िया है बे। अरे इते, इते। किते? इते। कि वो लड़का काम लू? बे तो लाठी। लो, आई कुआ है। और ये सो आ देखो। जाओ, जाओ, बैठो। अरे, इते बैठन लगा दे। इते हो जाओ। इते बैठो, इते। इते जाओ। अरे, इते कोना सेकंड ले गुगड़ा तू। नहीं। बहुत दिन में मिली राम से तुम। तुम जो तो कहने लगा था उधर नहीं। वो नंदा फे कबे वो आ जा सुफे। हाँ, पूछने ना जाओ, इतना ठीक है कि हाल चाल सही है? हाँ, का सही है, बस जब फोन नहीं दे, उधर नहीं से मंगाओ उतरा तुमसे। का पता, मैं दे दी तो अब बित जाओ तुम सुफे। सो हल्को बात है, तू को कैसे पता है? साइलेंट करे है। हाँ। अरे का वो चल गा तो फिर? चल गा सो चल गा। हाँ, फोन मोन नहीं है, ऐसे ही मिलत रहे हो, मैं तो अंदाजा ने। अंदाजा। तो एक लड़का बैठो तो, उसे मैंने पूछ लई थी कि वो अभी तो नहीं आ गए। हो, वो कहन लगो वो तो कड़ गा कुआ पे, सो मैंने की जा सही रही है। हो, मजा पड़ जाने आज तो। नहीं? कब तो कितना पड़ जाने? चल नुआ चलत खेतन भाई। काटबे। काटबे, मुँह तुम जे तो कहन लगे, मुँह है नहीं तो का काटबे। तुम्हारा कट गया हुआ था। अरे कट गया हुआ था, मैं जो पूछबे तुम मैं उतने भगत आओ, हैं? तुम्हें याद आती है। इतनी याद आती कि मैं सफेद तो, सो तुम्हें तो मैं दिखाती सफेद में पानी भर तो कुआ में तुम्हारी ऐसी फोटो दिखाती। हैं? परछाई हो। तो राम जी में एक दिन सो गा तुम्हारी दीदी के संगे, मैं तुम्हारा नाम लेबे लगो के भगया, भगया, कहन लगी का कर रहे? हऊ। दीदी गुस्सा नहीं भई थी? पर मैंने कही कि ते और जैसी तू ही बहन, तो कहन लगी बात तो सही है। मैं खिला रहा तो मैंने कही हल्की से, तुम्हें तो नहीं देखो मैंने। तुम ऐसी फैल रहती नंगी खुरंगी ऐसी खेला धूरा में। तुम जे बात करने लगा। मतलब बताइए खवाए का हुआ थी, प्यार तो जैसे यहाँ ब्याह होगा। हाँ। अबे नहीं होगा तो 2 साल पहले। वह कौन? तुम नोनी लगाती मुझे। जीजा हमारा ने कछु नहीं लिया। तुम्हारा लाने खबर नहीं है, मुँह कछु ले आवे। बा नहीं रात, नहीं रात। अब तुम के भी प्यार केरा ले आऊं मैं। प्यार ही नहीं हमसे कह। केरा मुकुन में लड़े या। तो का खाने बताओ? लोगों को केरा ज्यादा पसंद है, सुआ मैंने तो खाई। आओ, गू रात। ये गू गू आवे बातें नहीं कहेंगे, मुँह ऐसी लगने लगा खराब सो। तुम खुदों से बात काय कहने लगा? कैसे कह रहे हैं? हाँ, जीजा है। हम जो आके रहते, सो अपन ऐसे ही कब लो मिलात रहे? जब लो तुम ब्याह नहीं हुई है। ब्याह हो जाए सो। तो फिर उधर साड़ू किते यहाँ है? वो मिलात दे अपन। अब ऐसे ही आज ही जैसी मतलब जो भाग जा, जो किते मिलन दी तुम भैया, मिलाने देत का? मिलवे कौन को, कीने रोक पाओ बताओ? जा तो है जीजा। कभऊ नहीं रोक पाओ। जीजा ये। तुम हमसे इतना ही प्यार को जावे। ब्याह हो इतनों में का जतो बढ़ जे प्यार है। ब्याह के बाद। ब्याह के बाद। राम भाई। हमारे गांव में एक बिटिया एक लड़का प्यार करती। सो पता भी हुआ, इत्तो प्यार करती, इत्तो प्यार करती कि दो जने भाग गए। ब्याह भाग गए। अब तुम्हें दीदी किते जे में भाग तो मैं जातू। है क्या नहीं? अच्छा ढूंढे सी ओंदा सो साड़ू एक आध। मतलब के वो सो के ज्यादा जानत मानत नहीं होवे, पढ़ो लिखो नहीं होवे। काय? मतलब के अपन मिलत रहे जो शक नहीं के वो, ऐसो ढूंढे तुम्हें काले बिल्कुल सीधो। तुम के पानी भय तो वो पानी भय। ऊ बाद में। लेकिन सही में तुम अब हमसे प्यार नहीं करत। कहते राम जी तुम्हारी कसम। नहीं कहे। देखो जा जो तुमने दई थी। हाँ, तुमने तो कौन नहीं दई। जा नहीं है। कौन? जा। हाँ, वो जा तो तुमने दीदी की दे दई थी। अरे तो देखो जा पहली दे की कहानी, और जा दूसरी दे की, और जा अबई की, और जा मतलब उसे बात की, और जा वह बात की। हैं? है भी तो देत हैं, लेकिन अब की भी नहीं मैं ले आ पाओ। सो क्या नहीं ले आ पाए? प्यार ही कम होगा। अरे नहीं भाव, कहते ही ना, प्यार ही नहीं कह। जाकी ते तुम्हें मका की भंडा बोवी। हाँ। आओ, मैं बैठ लूं। मका? हाँ। मैं यूं बच्चा आ जा, सो गए, हम रोटी देवे नहीं आऊ, कत रोटी लेके। वो नहीं आऊ, सास को जा। हमें कहा लेने। आई वो नहीं आऊ तो। जीजा। अरे जी रहे। वो देख ले होते। इतने कुआ है, इतने कुआ है, लड़े है, बैठी दो ठग्गा पे बैठो हम लोग। आ जाओ। इतने है बेड़ा में नहीं, वो पता है, तुम्हें पता नहीं है। चलो। तू अभी की बेरो देख वो जीजा, अभी को किते खड़ा। देख ला मैंने, देख ला, आजा, आजा, अभी की भुंटन की खेत में गया, भुंटन की। अभी की टेबी, आजा। आओ, चला, आओ, अब तो ये जो घना घना आओ, अब तो सास के हम बताओ है। हाँ। जा कई, ये को बातें में देख गा तो आजा। कहाँ लगा थे? साई जी, तुम हगात तो नहीं आई मैं। आज लो नहीं जीजा। आ जाओ तो, आ जाओ। मका तो फरी नन्ना हमारी जीजा अच्छी। आ जाओ, आ जाओ। किते जो है? आ जाओ इते। हम नहीं आओ। आ जाओ। उते हुकुम बनने का नहीं आओ। भज्जा आ जा भाई। ए, भज्जा की ऐसी की तैसी। नहीं, देख तो, देख तो, देख। बैठो, बैठो, आ जाओ। जा कई। ऐसे मिली नहीं आऊ तो मजा। नहीं जीजा। को अब नहीं ठटा दे। ठटा लो, दे। ई पे बैठ जाओ। ठटा थे। अरे यार, ये मुंह तो टोड़ा है, रुकियो। ओए, बढ़िया है। नहीं भग्यो, इते कुआ देख रहा। जीजा, वो काट रहा। सास के वो खून पीजे हम। को काटे? जो तुम्हें काटे हो। अब जा कई। अब हो जान दो। का? प्यार की बात है। करो सु। तुम कहो पहले। कब कहो? तुम कहो, तुम पहले, तुम। तो इतनी अपन बातें मैं यूं नहीं कह पाऊँ तो ये बातें भा नहीं करने। फिर का करने? पता नहीं है। हमें आज लो पता नहीं पाऊँ। बस। बस। देखते मोई सास को कौन सभी का की डोले का केस हो जे। सास कन के माई एक ककरी नहीं बैगी। हम जान जो आज जो सास को यदि कहा जो गुनाम का नेमन सो तू बोला का। हम देखा जा सास के लिए जाते हैं, मैं घर जब देखा, ये को ककरी नहीं बाकी देख तो। मैं गत्ते गत ककरी मिल जाए रिश्तेदार, वहाँ एक कोना हूँ, सलाद खिलाने। वो तो कछु नहीं बाकी बा। अरे अभी नहीं, नहीं, चल, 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 चल। कोई अभी, कोई अभी, अभी ले, अभी ले। तो जीजा और साई सास के भुंटर के खेत में लगे। चू चू कह भी। को माएगा? अरे तोई जीजा और तोई बेन। भुंटन के खेत में चू चू लगे कह जो। सही बता। हमारे संग, हमारे संग। चल तू दिखा। अंदर तुम्हारा चल, सजीव है, दिखा, सजीव है। सही बता क्यों? अगर मोई मोई कसम है, वही की कसम। हाँ, चलिए मैं देखा, चल, चल, चल। वो आज विश्वास हो जाए। देख, बता। देख, जा, कई साई जू। मजा आ गया नहीं? बहुत मजा आ रहा भाई। क्या भाई जीजा? भुंटा खाए में। हाँ। सब बताना खोल खोल के। मतलब? हाँ। कुछ नहीं आऊ। जीजा। सही तो कर तू ही नहीं। तुम्हारा नहीं खुशखबरी है। का? खुशखबरी जा है कि तुम पापा बनने वाले हो। वो ऑपरेशन तो करवा रहा हूँ तुम्हारी दीदी को। हम? अच्छा, तुम मम्मी? हाँ। तो कब होगा? जब आई। ई पे अब है। तो अब हमें का पता अब? हमें खुद अब 2-3 दिन पहले पता चलो थी। अच्छा। हाँ। डेट निकल गई हुई है। अब मैं का बताऊं, देखियो अब। रुक जा, मैं बता रहा, रुक जा तना के। गम खा। चलो, का राम राम। राम राम, पहुंच जाओ। कई? भाई, तो का कर रहा तुम पर जो होता है? हम घर जा रहे हैं, भज्जा। हाँ, बैठ, बैठ, तना बैठ, बैठ, काम है। भुंटा टू बे, आज सायु कत्ती बहुत भुंटा लगी। लगे तो हैं, देखिए भज्जा जी, लगे हैं। तू का भुंटा ले, तू लाने लगे, देखा भुंटा था, तो देखिए। मैं जा रहा हूँ, जा रहा हूँ मैं। ये देख, अभी मैं सही करतो के नहीं? हाँ, भज्जा, जो सही, जो मुँह लगा, भगत करतो है, बस वो मैं तो भगत हूँ। जा रहा हूँ मैं। अरे, बैठ ले, बैठ ले, बैठ ले। इतने मच्छर काटता हूँ, मैं क्यों बैठ के बात कर। हाँ, वही चली मैं तना। ए मैं। अरे, सुन तो तना, सुन तो तना। का? सुन ले, बेटा, यो सुन ले। का? का सास के तो सामने को लगी तना के। क्या की? क्या की, की आवे? क्या की? मैंने तेने उ बेन की जिंदगी नसाई थी, किराना फिर रहे हैं। हमने नहीं नसाई इनकी। तेने नसाई है। हाँ, हाँ। अब वो तो कई चेचाई हुई थी कि पीठ से होगी, मैंने जो सुनी होती होता ना कभी। सुन ले। सुन ले, अब देखिए, अब मोई का गलती है वो में। गलती वो का सुनिए, ठीक है, दो ही राख नहीं आवे तो फिर जान आदमी है, ठीक है। तो देखो साई, हम दो नहीं राखी। बताई पंचायत जो है, तब सबके पंच राजा हैं। जोन चाला हो जा, लेकिन दो तो मैं राख नहीं सकत। वो सब कहीं चलिए, मैं हमें देखा तो सही। जो आज सास को दिखाया भी हम लोगों और जो घरो घरो बहुत आऊ तो मिनट मिनट पे ते हो को कर जात तू। मैं तो एक बार जवाई को लांग है, मैं देख रहा तू। अब तो तू ही ऐसी की तैसी हो जाने। भैया, तुम तो नहीं कहो। अरे चलो तुम। भैया, जा रहा हूँ मैं। अरे, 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 ऐसे कैसे जाते हैं भैया, चले? अरे, ए। तो अरे चल। चले ना हो। छोड़ो भैया, छोड़ो। हम कब जाके मंगा दो, हम कब क्या, हाँ भाई, जाना क्या? जीजा, तुम चाहे ज्यादा बच्चा घर। अरे, ऐसे कैसे चाहिए? चलो। चल, वो चल कर। अरे, लुक, लुक, भाई, घना, घना, हो, तू चल। अरे, आओ, आओ ना। गलती हो गई, मालक। अरे, चाहते हैं तो। ते मैं तो डांगन जल्दी, जल्दी। ए, चल यार, जल्दी। इधर मैं देखा तो लाने से। मालक, मालक, चवा जाए ना। इधर ही बैठ, इधर ही बैठ। चवा जाए ना। तुम बैठे, तुम देखे आइयो, मैं अभी आपका ये, आपका। हाँ, हाँ। हाँ, पंच लग रहे। जीजा। अरे, अबे नहीं दे मानो। नोने चला, नोने चला, नोने। जीजा। अच्छा, तो आओ। ठीक है। अरे, ले, हम पकड़ ला। अरे, नोने चले ऐसे। नहीं, इन दिनन में ऐसे नहीं करने आओ। आज तो जैसे अपन हुई। अब मैं नहीं भगत। तो कौन ठिकानो? जा कहीं, वाटर पी। मैं नहीं कर दो। और नहीं ते मत रहा। सोचत तो नहीं खरीद ले हूँ। जीजा, तुम भाग जाओ, तो बहुत बदनाम हो। अभी भगन दे है मुझे। लो। देखो, इंग्लिश में कर। इन्हें लोई लगी तना को मन अक्सर मोए तो है। तो कम करना था, हम सही है के है? देख। भाई आओ। कंडा। सास की पिया आया। अब नहीं जो होने। अब तो अब का मखा ले तो कहीं ला दो ऊपर। अब अबे तो आज बहुत चपेट पड़ने इन पे। अरे यार, मैं नहीं भगत, रन दो अब। बस तो बैठ रहा। हाँ। हाँ। बैठो। अब तो जीजा को ने काट खाओ ते है ना। मैंने काटू तो वो तो नहीं पड़ा। जो तो बैठो एक भज्जा। राम राम बोल। राम राम दाऊ, राम राम, राम राम। बोलो का? तना घर लो चलने तो। आओ चलो तो, मैं आऊँ तो। काय हो, कछु काम है का? तना पंचायत लगने थी। सास को जीजा नहीं है हमारा। आओ। नंगा। आओ। तो तना जल्दी चलते हो लाती। आओ भज्जा, चल तो मैं आऊँ तो भाई। आओ तो नहीं, तुम संगे चलते तना काम आओ, चल तो चल। जो तुम्हारा जो कहा गया। वो नहीं, तुम्हारी रो तो नहीं गएगा। भली गएगा हो गए। आओ सो धल्ले चलो, का कहूँ मैं। ये तो जल्दी बुला थी, ये बैठी। जो कत्तो का क्वाट है, पीने तो मुंह जो मैं पे आओ आट है। वहाँ पे आट है। भगिया, भगिया नहीं। बैठ ले बच्चा, हाँ। का मने आ गया। जाके अभी, क्या हो बुला तू? देखा बैठे दो जने। तो ये तो हमें दिखाया कि बैठे हैं। राम राम। राम राम, राम राम, पहुँचे। अब बता दे, का करने तू लाने? रिश्ते से बोला जी। रिश्तेदार आया, अच्छे से बोला, चल। पंच राजा। रिश्तेदार आया। आओ। रिश्तेदार पहले हते थे, आ बन गया रिश्तेदार। कहीं का उनने कहा था? वो बता दे, का कहता है? का हो गई मालक? अब जो है कि तनक दिक्कत बन गई, तो अब तुम ही बता दो। अब देखियो पंच राजा, ऐसी हती बात है। कैसी? कि इनकी पहले ऐसी चलत हुई है। कैसी जो ऐसी बात खोल के नहीं बता सका था तना के। मैं प्यार का तो इनसे बता दी मैंने। हाँ, प्यार कहती। तो प्यार का वो बताओ बड़ी बिटिया के संगे तो कह दा तू बियाह। पंच राजा पेट से होगी जो राखनी ना है अब। तो तुम ही बताओ का करने। राखने तो अब हो आई। अब बताओ बड़ी बहन है इनकी, कैसे राख तो बड़ी है तो पहला नहीं दिखा तो जो। हाँ। काहे प्यार में नहीं दिखात ना, आंधरो रख प्यार तो अंधा हो। प्यार में नहीं दिखात तो जो ऐसो कहो तो जो तुम यो भुगतने आवा। यो कौन, कैसे हो जब आओ गए? कैसे हुई है? नहीं हो करने आ ब्याह। तो ब्याह तो मैं कहूँ नहीं, तैं कह दे, मतलब तुम कह दो तने। तो हो गया सो कैसे नहीं कहा है? बेटा तुम बता, तुम्हारी कहा है? कह दो हम नहीं कहा हुआ है। भज्जा ने नहीं पिया कहो तू, तुम नहीं कहो तू। अब भज्जा का गया, भज्जा तो क्या है कि राख नहीं हुआ है। तो देखो, मैं तो राखत नहीं है, चाहे कुआ में मैं जाऊँ। क्या जो होता पहले, बेन कहाँ जाएगा फिर तेरी राख उसमें? अरे गाय नहीं देने। जाओ जीजा, देखो। अब गाय माई अभी दे नहीं। हम गाय माई अच्छी को समझा। मरे संगे, मरे संगे और रेंत माई दे। आओ। अरे ये तो नहीं होते। तो जीजा हम का कहबे, हाँ। हाँ, टोड़ा इसी के सोचे बता दे। चलो, भज्जा हो पतो नहीं तो सो सही है तो अब भज्जा हो पतो पाएगा, सब कछु होगा। हाँ, तुम कहते कछु नहीं, कछु नहीं, अब जो होगा तो अब हम नहीं जाना। अब बता, होने ही तो ब्याह के बाद हो तो सो। सो? हाँ, बिल्कुल इज्जत नहीं, नहीं है ही ना बिल्कुल है। तो ब्याह हो जाए तो हो जाए इज्जत। तो हो जाए इज्जत है। देखो, कम से कम कोई नहीं राख नहीं। दो जने कम में खा, सुनो हमारी। तुम देखो ब्याह कर ले इनसे। नहीं, नहीं राम नहीं पंच राजा, ब्याह नहीं। ब्याह तो तुम्हें करने है। ब्याह नहीं। वो तो करने ही है तुम्हें। हम चाहे अपने परिवार में करवा दे को। ऐसे कैसे परिवार में का को कलंक लगे? अब का होने से बताओ, ब्याह तो वो करने नहीं है। अब जो ही होने के राख लो, कराना का करने? अच्छे से बोला, तनक अच्छे से। ऐसे तो जो बता पहले लोग आजाद करने वाला आती है। अब तो यार ब्याह अब करनी है तो फिर ब्याह कह दो, मैं बारात लेके ब्याह में ऐसे कैसे कह दे, एक तो ब्याह कह दे तो बड़ी बहन को, भाई वो कहें ब्याह है। अब तुम्हें पंचायती करने थी जो इनको कहाँ लुआ ले आती, तुम बताओ देखो। चार जन में तो सही है तो बात हो। सुन अभी ते खा गम में। मैं तो लुआ तो जा, बारात, बारात अब ठीक है। ऐसो का लुआ जाए ने। हाँ, लुआ जाने, हाँ, ठीक है, भाई रात को ज्यादा खाचा हुई है नंतर। का करने? तुम तो थे ही नहीं, चलो। चलो तो जी। जा तो फिर लुआ जा लाई, ठीक है, मैंने बता दी ना, और जाके ज्यादा ही है हम। और जाके पंच राजा होई की बड़ी बहन लाए तो फिर का करें? वो हम नहीं जानत, वो तुम्हारा है, देख वो। ए, पहले नहीं दिखाती जब ये खेम वो लगाए। भाई एक बार मोई दो में से एक अंगन में हैरान नहीं हो जावे। नहीं हुई है, नहीं। चलो अब का कहते, चलो। हाँ तो। गाड़ी मुड़का ले आओ। टीका कह दूँ। क्या को टीका कह दे? टीका करने। टीका लगते हैं, बचन नहीं कहता है, इज्जत है। हाँ, तो हमें टीका नहीं होती। लो चलो भाड़ में आ जाओ। ठीक है, लगते हैं, जब नहीं होती तो टीका क्या देते? वैसे साई जी क्यों घर ढुड़वा दे मैं। लो अब जात हूँ अंदर, राखे आते ने। राखे आते यार। भैया, ये गम मैं सुनो, इते से निंगले नहीं तो फिर हमारा गाँव है खराब, बहुत है, हम कछु है। अरे तू इसको गम नहीं है। एकदम उठा के। अरे जा रहा हूँ मैं, जा रहा हूँ। लगो अंदर पे टेम है, हम दो चाहो है। हाँ, हाँ। राम राम। राम राम, पहुँचे राम राम। लेकिन गलत कहो तुम। गलत नहीं कहो, सही है कहो, तुम्हारे संग जा कहा के दो दो मिल गई तुम्हें। कर दिए तो दिखा नहीं पाई, ठीक है ना? क्या नहीं? और ले जाओ रात, जा। गाड़ी ले आ जीजा। ते जैसे ये नांगन है, तुम्हें जाना तो लाने। ठीक है बच्चा, हाँ, तो फिर हम जाते हैं। आओ, राम राम, पहुँचे, राम राम। राम राम, पहुँच जाओ। आओ, राम राम, राम राम। ये तो ना दबा दे, दबा दे। अरे, अब नहीं हुआ, क्या नाम है? अबे तो कहो, तो कहो, वहाँ नहीं चाहिए, वो बहुत लट से ढले। अपन मुँह कौन है? आओ।